प्रभु के धन्यवाद कि आइजे इसका अद्भुत गवाही हमारे मन के बीच में आए, जो भाई मोर सबन बैठे हैं उनके पत्नी, और एक अद्भुत विषय हुई है जो चमत्कार जो मसीह प्रभु जो हमारे बीच में मौजूद है और एक प्रमाण हमरे के मिलेला। और इस घर में बहुत बड़ा संकट रहे और कम से कम 4 महीना नहीं, 4 महीना से मैंने बहुत बड़ा तकलीफ रहे और उस तकलीफ से आज पूरी तरह से परमेश्वर और ठीक कई हैं और पूरी तरह से तंदुरुस्त कई हैं और देखा थे और साथ में और इस महान कार्य जो करे वाला प्रभु है के। और बता भाई, मैंने कहा होता रहे जो 4 महीना ईमान के मतलब कि खाना पीना जीना हराम, सूते के नहीं पड़त रहे, कुछ भी नहीं। बहुत बड़ा संकट मतलब इस घर में रहे, बहुत बड़ा चिंता एक ठो घर के अंदर आई चुक रहे। आज बता मैं और मतलब कि 4 मन में महीना मतलब का होत रहे और मन के मुँह से सुना जोर से कहा, साउंड दो। और तो इसने है बथा उठ के ला। हाँ, कहाँ बथा? घेचा में। मैंने हिया की इस साइड? हाँ, घेचा में है, इस साइड में। दुयो साइड में। और 4 महीना बहुत तकलीफ हुई हो। और आली और मैंने का का करुआ ही ठीक हो लगे सब तो के बता पूरा। हॉस्पिटल में गेली, हॉस्पिटल में भी ठीक नहीं होली। और इसमें दूसरा जगह लाली भी विनती प्रार्थना मन भी करवा ही, वो जगह में भी ठीक नहीं होली। मैंने बैल बिरो? बैल बिरो भी करवा ही। पैसा वैसा ले गए? हाँ, दे ही बहुत पैसा खर्चा कर ली। फिर भी मैंने कितना? नहीं पर भी 20-25 हजार से। हालेलुया। हाँ, माने बेसी हाँ, दवाई डॉक्टर बिरो माने वैद्य इसन और भी ठीक नहीं होला। और कैसे पता चल हमर? राउरकेला से पता। हमें कहाँ एक झन कर माने बहिन मन नंबर के तोहर नंबर के मांगला और वही नंबर में हमरे तोहर तोहरे के जौन दिन जनवा रांची ली। रोड आए रहा, हाँ, ओहे दिन रांची रोड वाला मन के फोन कर और रांची रोड वाला मन कहला कि ये ते जन ई नंबर है के होले फोन कर लो कहला। मैंने कितना दर्द मैंने राती? हाँ, राती बेरा मुरुक कांदत रहे और बाथा के मैंने निंदा के नहीं परत रहे? निंदा के नहीं परत रहे। आइछो मेडिकल राती होल, राती लेके जात रहूं एकला जानी तो कांदो अस ले। कोई सुने, इतना तकलीफ, इतना तकलीफ, बाप रे, बच्चा की नहीं कांद रहा। गारू की गारू के बेची दिलो, जमा पैसा सिरा दिलो। आज मोर भाई है और मोर बड़ भाई लेके गाँव ला और आज छुटा है। मैं ई दुख कहियो नहीं झेल रहो। बाप रे, साँझ की हम कांदत रहो और यह लेके काइन के कमाए कमाए के खा लो और सब्जी मन रोपे कहे, कहीं और भी काम है, घर तुरा के चाहे तौरो भी खेत डाल के सब जानी ने मरद लेके कमा लो, मगर जान के नहीं अथी कर लो। जो भी हो बात है हो एक दे, मगर मैं जितना करे पारूँ उतना करूँ, मान के नहीं ढिलामू मैंने जा अकेले करत रही? हाँ। ईमान तो नहीं परत एकले रही? नहीं नहीं परत रहे। होले होले फिर मैं जानी आदमी, मगर छोड़ी होई के एक ठू मरद के काम के भी कार्य कार्य के लागलो और मुर्खे कर लो और हॉस्पिटल ले गन होले। हॉस्पिटल में जान होले, माने रिपोर्ट में कोनो नहीं नहीं देखल। बिरुत्रापुर लेगली, राउरकेला लेगली, कोनो ठिन उसन आबे नहीं घाला थे। चंगई वाला के कोरवाली, चंगई वाला से भी नहीं गेली। एक जगह होल, उस जगह में कहला कि नहीं। हाँ, तो के हम के मैं कहलो बेसे हैं, ए दादा, मोके बताए देबा का चीज है के जो मैं ई दुख को छूटे के नहीं पारा थे। कहलो होलो, उगो कहला कि नहीं बहिन, मैं तो के बहिन है कहला, तू यो जान रही है और पूछलो, मैं दादा है कही के पूछलो तोहरे के है खान दादा है कहा तो लेखे हैं ओहो के दादा है कहलो और पूछलो, ए दादा, मोके बताओ नी का चीज है कैसे के मैं जाने के चाहो थो। कहलो होलो, ओहो नहीं बतालक। मोके तीन बेर पूछलो होलो, उगो कहला कि नहीं बहिन, मैं तो के नहीं बतामो तोहरे के, जादी एखान बता दे होले तोहरे के नाराज लगी कहला। खाने मोह के जबरदस्ती नहीं करलो। वो भाई के परसों दिन है भेंट होई रहो जे मैं एके दिन जा रहा, खाने मैं नहीं देखल तेर होई गेलो। नी भेंट कर लो, काल आजे भेंट कर मुँह के कहलो, नी भेंट कर लो ताले हिंदे जाए रही। एहो बाटे कहला कि नहीं, इसे नुसेन बात है, मैं तो नहीं बाता हूँ। तोहरे ई दवाई के लेके करा कहलक। ओहो ठिन उकर दवाई के हो कर ली, व्यवहार कर ली, हुआ हो ठीक नहीं होला। कांबा पानी जाए रही, हुआ हो ठीक नहीं होला। देखली, हुआ हो ठीक नहीं होला। फिर जाए के वो थी जाए रही, का कहें नहीं जाना थो, का ना कहें, डॉक्टर थिन जाए रही। एक ठो डॉक्टर नहीं थे, डाढ़ पानी बाटे। हुआ 1600 के दवाई लाली। 1600 के दवाई को कोनो काम नहीं देला। इतना तकलीफ, इतना तकलीफ, जान को घर आवत रहो होले मोके घर आवे के मन नहीं करत रहे। डाढ़े रहत रहो होले डाढ़े रह जामो और डाढ़े हम मोर सब बेरा लोर पानी गिरत रहे। ए बाबा, का होलो और का कर लो, मुरुख कानत रहो, मगर केहो उतना ध्यान नहीं। हिताले मोर बहन के मैं कहलो ने जोन तोर भाटू तो कोनो रंग नहीं हवा थे। आज लेगा था, कल कल लेगा था, परसों दिन ओहे के रोहे हाल कहाँ लेगिन कहलो। खाने हुआ से भी विनती कर ले, विनती करे वाला है, खाली विनती करला, अपने मन हो विनती करे। ताले पाछे तोहार नंबर दिला और तोहार नंबर से हमें कर ली और एखन जैसे तोहरे विनती करला, उसने हमें एखन ठीक किया ही। चाहे तो सपना में भी मुरुक आवत रहे, सपना में भी बहुत पावत रही, मगर हमें इसने मेठिया देत रही होले, फिर मेठिया के रहत रही। जैसन तोहरे विनती करला, उसन हमें एखन ठीक है ही। नियो तो बहुत परेशान हूँ। प्रभु का धन्यवाद। और इतनी भयंकर दर्द जो ना राती सुते के पड़त है ना दिन मेरा, हमेशा मैंने कहे ना, जब पहले आए रहो तो मुके देखे कहे कि और के लेकिन मोटा आदमी रहे, लेकिन बीमारी से पतला दुबला हुई जाए है कहीं के और मोटा रही थे। नहीं, एखन तोहरे विनती करला उसी ताले। एखन करी घुरा थी। घुराते हैं। जौन बेरा आए रहा, उ बेरा तो पूरा पूरा पतला पतला हो जाए रहे। पूरा पतला सूख दुबला जाए हो रहे, जाए रहे। हिल जाए रहे, हिलत रहे। और विशेष बात, जब मैं यहाँ आलो तो सुन करके मैं चिंता करे लगलो, मैंने पेन किलर दवाई मैंने हर रात खात रही। राती हाँ। पूरा दिन में डेढ़ थी 180 रुपया लेगात रहे 10 ठो गोली में। उके दिन भर में सिरात रहे। 1 ठो 80 रुपया के गोली ठो। नहीं साथ रहे। नहीं साथ रहे, पूरा बाथा को इतना उठला टाइप के के तो पूरा बताते रहे। हाँ। टिस, टिस टिस, टिस। टिस। वो कहत रहे कि जैसन हमके दांत बाथे, उ टाइप बाथत रहे घेचा गो। हिंजे हिंदे इंजेक्शन देला नी। इंजेक्शन करके खून के बाहर आला और टेस्ट करला। हाँ, टेस्ट करला। खाने ई बाटे दर्द होला, ई बाटे ज्यादा दर्द होला, उसन होई के डॉक्टर भी उ दवाई के दे नहीं दे पेन किलर के नहीं दे। हाँ, नी देखो हाँ, जन तो होले फिर मैं प्रॉब्लम है। और इगो चल और हियां से लुकाए के नल वो हियां बैठे। वहाँ से मैं गोटे हेल्फर रहे छोड़ी छुआ, ओकर से चुपे चुपे लुका जाके चुरा मैं के क्या ना आने। खात रहे, मन नहीं सहात रहे, रहे नहीं परत रहे। रहे के नहीं पारत रहे। पेन तब किलर भी काम नहीं देते रहे। हाँ। काम नहीं देते। 2-3 घंटा लेकिन इसने कटी बेस लगी, ओकर बाद और ओहे और एक ठो गोली खालक और दिन भर, माने दिन भर में 4-5 ठो गोली खाता। प्रभु के धन्यवाद। और देखात रहा कैसे अद्भुत बात है जो पेन किलर एक खतरनाक एक दवाई है कि इंसान के हो सके तो दर्द कम करी, लेकिन वो धीरे धीरे किडनी इफेक्ट पड़ी, कितनी सारी बीमारी पैदा कर देला। ईश्वर उनसे भी आज़ाद करलक और इस भाई के चंगा करलक। और उस दिन, जिस दिन मैं यहाँ आलो और प्रार्थना करल के बादे मैं का कहलू, याद है बाबू? हाँ, मैंने दवाई खाई छोड़ दे। वो दिन से मैंने टोटली छोड़ टोटली दिया। छोड़ा। और मैं कहलो, आइज मोए नहीं बल्कि प्रभु यीशु आहे। कहलो, याद है? प्रभु यीशु आहे और वो ही स्पर्श करत है रौरी के जीवन में और वही ठीक करी के। और सच में उस दिन इस भाई के घर में प्रभु यीशु मसीह आए रहे। वो भले ही दिशात नखे, हमरे के नजर नहीं आवत है, वो शारीरिक रूप से अब नखे, लेकिन प्रभु कहल कि जगत के अंत तक वे तो साथ में हो। और प्रभु चिन्ह चमत्कार दिखाते है, अपन उपस्थिति के प्रकट करत है। प्रभु के अगर उपस्थिति नहीं रहता तो इस भाई आई जी इतनी दर्दनाक बातें, उनके पत्नी के आंसू देख के और अनुभव करे पड़त रहा, कितनी खतरनाक, मतलब कि एक जीवन जो जाए पेन किलर रोके के नहीं पड़त है, तो मतलब कि चिंता करा कितने दर्द, दिन और रात्रि हाय हाय, हियाँ हुआ हियाँ कटी ठीक लगी कि हुआ हियाँ भटकते रहत रहे, बुलते रहत रहे, खाना नहीं, पीना नहीं, लेकिन परमेश्वर ऐज आशीर्वाद कर दिले। और मैं इस गवाही के एक महीना के बाद मनात हूँ। ये नहीं कि जस्ट प्रार्थना कर दी, ठीक हो गया, ओकर बादे नहीं, बल्कि ऐज 21 दिन हो गया है, 21-22 दिन हो गया, तब मैं आकर के इस गवाही के और के सामने प्रकट करत हो कि परमेश्वर। आज इस भाई के कंप्लीट ठीक कर दे हैं। और स्पेशली प्रभु के ओर से ये भी बातें आवेल जो दर्द और दोबारा ईमान के ना बेटा, ना बेटी, ना नाती, ना पोते और केकरो प्रति नहीं, हमेशा के लगे परमेश्वर इस दर्द से इस भाई के आज़ाद करत है। मोर प्रिय भाई बहन, आज रौरे के संदेश पहुँचे के चाहिए, आज रौरे के पास से होए जरूरी है। आज हमरे मन दर्द होएला, पीड़ा होएला, हमरे यहाँ हुआ भटक जाए, लेकिन इस सब कुछ दूर कर करके हमरे के प्रभु में विश्वास रखे का है और ओहे जो परमेश्वर है कि जो हमारे सारे दर्द के ले जाए। क्योंकि और प्रिय भाई बहन, और एक ठो बात रौरे के बताए देख चाहो ना कि परमेश्वर के मालूम है दर्द का है के, क्योंकि बाइबल बतायल कि यीशु के हाथों में कीला ठोकल रहे, गोड़ में, ऊपर से चाबुक के कोड़ा के मार, ऊपर से शरीर पूरी तरह से घायल हुई चुकी रही यीशु क्रिस्त के और बर्छा से छाती में बिधल जाए रहे, जिससे क्योंकि अंदाज है कि दर्द और बीमारी का है किसी के। वही लगे परमेश्वर तरस के प्रभु के रौरे के भी इसी प्रकार बीमार रही तो जरूर चंगा करी और अनुग्रह करी। आज खुश ही प्रभु रौरे के ठीक करला। हाँ, खुश है। खुश है। प्रभु के महिमा हो। आज परमेश्वर ईमान के जीवन में चंगा परमेश्वर कम्प्लीटली पूरी तरह से इस बीमारी से आज़ाद कई है और प्रभु कहे नहीं भाई बहुत खुश हैं। और मैं ईमान के और एक स्पेशल बात कहे चाहो ना कि प्रभु ईमान के प्रेम करे ना, प्यार करे ना, ऐसे तो हजारों दर्द है दुनिया में, हजारों बीमारियां हैं, हजारों अस्पताल में एडमिट है, लेकिन परमेश्वर इस परिवार के बहुत प्यार करे ना और जो तड़पे के ईश्वर देखा थे और वो परमेश्वर योजना बनाए करके वो हमारे के भेज रहे और ईश्वर हमारे थ्रू से इस भाई के स्पर्श कर ले और चंगा कर ले। प्रभु के महिमा हो और के जीवन में इससे गवाही से आशीष मिले।